चराचरेर माई वास करेवाळ आदिमाया आदिशक्ति ज्वालामुखी जगदंबा माता, जगद्गुरु सेवालाल महाराज, डॉक्टर रामरावजी बापू, संत योगी ईश्वर सिंग भगवान, शिवचरण बापू आणि अनेक आपण साधू संत, आपण समाजे आणि भारत भूमी उपर 33 कोटी देवतारे चरणेर माई शीश झुकातानी जन्म दिने जे याडी बाप, भजनेरो छंद जो लगाए, ए गुरुदेव प्रेमदासजी बापू स्वर्गवास वेगे आणि मन प्रसादी देतानी तमारे मुणांगात हुबरेर जो मन मोको दिनो छ, मोहनदासजी महाराज अंबोडाकर वासी आणि ओर साथोसाथ हमार तांडेर नायक, कारभारी, डाये साणे, सरपंच, पुढारी सेरे चरणेर माई शीश झुकाऊं। आणि बाहर गामेती आये हुए हमारे महाराज लोक मंडळी, संत मंडळी सेन सुद्धा एक प्रकारे वंदन अभिवंदन, हमार तांडेर माई तमेन सेन स्वागत सुस्वागत। आणि हमारे शिवराम महाराज, हमारे तिम्मापुर रहिवासी, हवाले लेके बोले तो पण हमारे महाराज अमर सिंग महाराज आणि हवाले लेगा हम आपणे मुणांग सादर किदे बडे प्रेमेती शिवराम महाराज आणि बाई सीतानगरीर बाई सुमित्रा बाई, हा, इंदेन सेन सुद्धा एक प्रकारे वंदन करू छु। यूट्यूब वाळेन हमारे कैलासेन सुद्धा एक प्रकारे म धन्यवाद अभिनंदन करतानी थोडी वेळा एक दी भजन मन बोलेर काई अतरा उल्हास छेचा, तरी पण ई संत संगम छ। ये माई भगवानेरो नाम गाणो म्हणजे एक वो मोको भी मळणो एक भाग्येर वात छ। पण ई काई टाइम, वेळ आणि काळ ये दोई मनक्या लार ये नेहमी रच। तो वेळ आणि काळेन दोईन टाळते टाळते वर वदिवचार धारे माईन आंग जाणो लागच ई मनक्या। प्यारे सज्जनो करतानी सेन वंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्ग परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान की, सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा माता की, अखंड बाल ब्रह्मचारी डॉक्टर रामराव महाराज की, भगवान ईश्वर सिंह महाराज की, संत शिवचरण बापू जी की। आठ बेटे हुए से ये नाने मोटे हमार नंगरीर पामण सेन पगेर माई चरणेर माई शीश झुकातानी सेन मा बापेन वंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। राम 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 सीता राम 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 राम। ए राम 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 सीता राम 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 रे। ए राम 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 रघुपति राजा राम। ए राम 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 रघुपति राजा राम। ए राम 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 रघुपति राजा राम। ए राम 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 सीता राम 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 हो। हा, हा। जन्मदाता याडी बाप, गजानन भगवान बेटे जकोण से जीवते देव, आपण खबर लेवाळ, आपण आचो भला जाणेवाळ, ये जीवते देव छ बेटे जकोण से इंदेर सेरे चरणेर माई पगेर माई मातो मेलताणी। आणि जे समाजेन आधार मळोच कतेती, वो याडीरो एक विचार चरणेर माई ओर वंदन करूचू। जमच जमायवाळ ऊ छ, करताणी प्रयत्न करेरो आपणो काम छ, करताणी वागेवाळी याडी तू जगदंबा, हाक मारूचू आजो याडी, ये सामेन देवया। वागेवाळी याडी तू जगदंबा, हाक मारूचू आजो याडी, ये सामेन दे। ए झंडावाळी याडी तू जगदंबा, याडी ये सामेन। ए वागेवाळी याडी तू जगदंबा, हाक मारूचू आजो, ये सामेन दे। ए चराचरेमा वसेवाळी, माया कळेनी अवतार नाळी नाळी। पापीन बाळी, दुष्टान गाळी, सत भगतेन सदा समाळी। अन काळेन टाळी, वागेवाळी ये साम। अन वागेवाळी याडी तू जगदंबा, हाक मारूचू आजो, अरे ये सामे। वागेवाळी याडी तू जगदंबा। समाजेन वजाळो दिनी जकोण, ई छंद लगाई जकोण, समाजेर माई सेवा भाईन अवतार देतानी, ये समाजेन थाळी नंगारा देतानी आज भजन बोलायन लगाडी जकोण माता माऊली। चराचरेमा वसेवाळी, माया कळेनी अवतार नाळी नाळी। पापीन बाळी, दुष्टान गाळी, सत भगतेन सदा समाळी। अन काळेन टाळी, झंडावाळी, परसन सेन जो याडी ये सामेन। अन झंडावाळी याडी तू जगदंबा, पगु पडू। याडी चराचरेर माई वसेवाळ, धरती आकाश पाताळ तीन तालेर माई तारे सजनो वास करेवाळ माता माऊली, तमार हमारे घटे घटेर माई वसेवाळ, पापीन मारी, पापीन बाळी, दुष्टान गाळी, सद्भक्तेन सदा समाळी। आजे लगा समाळरी कतन तमाम छा। याडी महिमा छ, कृपा छ, करतानी ई वावर जो छ, ई वावर हारोगार छ, म्हणजे वर कृपाती छ, वर कृपाती। आणि एकच पल घडीर माई जरी आंकीर पातळ पडेनी, जसो आगर से वर नजर बगल वे जाती वे तो आपण से शून्य वे जासु, शून्य। करतानी युगे युगेर माई अवतार नाळी नाळी लेतानी जत वखत पडच, जत जसो मोको छ वत असो अवतार लेतानी आपणेन ऊ समाळीच, शिवाजीन तलवार दिनीच, सेवा भायान, हा, प्यारे सुनो भक्ती देतानी समाज उद्धार कीदी। महाराज को हवाला अमरसिंह महाराज, ऊ नंगारा देगो। हा, सेवा भाया नंगारा हा देगो करतानी आज तम हम से ये नंगारार आवाजेर माई, घोरेर माई आपण से जागृत वेतानी आज आपणो जीवन जगा रे, जीवन जगा। ई कृपा से वो परमेश्वरेर छ, परमेश्वरेर आदिमाया शक्तीर छ, आदिमाया शक्ती। करतानी अष्टभुजा हात तरसूळ, देख याडी तोन भुजत काळ। तिन्ही तालेमा तारोच खेळ, धरती आकाश वडी पाताळ। तार अंत केन कळ, सेन पुछेवाळ, पाप काढन लेजो, याडी ये सामेना। वागेवाळी याडी तू जगदंबा। तोन देखतानी काळ थरथर धूजच याडी, दाना दैतेर संहार कीदी, शिष्ट जनेरो रक्षण कीदी, करतानी तारो गुण गायन जो मोको मळो छ, तारे सजनो आणि तारे चरणेर माई शीश झुकातानी म छू अनाडी, पडो भुलाडी, दिसेनी वाट देखू चारी वडी। तार नामेर गोडी चला मार गाडी, मारू तू कालिया दो रूडी रूडी। तार मनेरी गोडी हात जोडी, खेत तिरे भले दो याडी ये सामे। अन वागे वाळी याडी तू जगदंबा। याडी म एक नादान बाळ छू, अनाडी छू, काई कळेनी, भुलाडी पडन छू, करतानी मन आंग दिशा मोकळरो कोनी, ऊ वाट बतायेवाळ तू छी करतानी प्यारे सन्नो, समाज तारो छ याडी भोळो, मत टोळो केड़ो आई वाळो। मोरो बालक वसंत गाय वाळो, आशीर्वादेरो भरे छ खोळो। काट मानेर काळो, भजतीर काळो, नाने मोठेन केलो, याडी ये सामे। अन भांडावाळी याडी तू जगदंबा, पगु पडू तू। करतानी हमार समाजेर माई जो कमी छे याडी, आज सुद्धा तोन प्रार्थना कराचा, विनंती कराचा, एक कमीन काढतानी भरती कर दो, भरती। भाव भक्ती समजा दो, भाव भक्ती। करतानी ये दुनियार माई, जगेर माई, भगवानेर नामे शिवाय आपणेरो उद्धार वेनी। करतानी साधु संत कच, करेवाळ कच, हवाले लगा हमार महाराज लोग के। करतानी राम राम जगेर माई करो, तमारो से काम आचो वच, आचो। करतानी उठ परबाती राम राम करलो, भावेती भक्ती छातीमा भरलो। अन उठ परबाती राम राम करलो, भावेती भक्ती छाती। अन उठ परबाती राम राम करलो, भावेती भक्ती। उठ परबाती राम राम करलो, भावेती। ए राम परबाती करो राम राम तमा। करता तो मरत मगामा। अन संगी मळी ओमा विचार करलो, भावेती भक्ती। उठ परबाती राम राम करलो। ये हमार परंपरा ती छ, गोरमाटीर समाजेर माई राम राम करेरो। हाँ, येन कोई आपण आजेती कोनी किदे भाई, आपण बाप दादा पीढ़ी, रूढी पीढ़ी ती आंगेती से न उठ परबाती से, जत भला होता आपण राम रामी करते हात जोडतानी, ओती आपणो तारे चरणो बारा संकट से काळ दूर जातो तो दूर। करतानी राम नामेर माई आवडी ताकद छे, ताकद। नामे माई शक्ती ओर वेनी रे मोत। आसो पापी वालियार कट गोरे पापा। अन धोकेती हामा बनेन भरलो। अन उठ परबाती राम राम करलो, भावेती भक्ती। भाव जत देव छ। आणि वतन आपण उद्धार छ करतानी तारे चलो। सूरदास बापू हर घडी एक भजन बोलतो तो, हर घडी अतरा प्यारो लाग, अतरा प्रेमेती बोल, वो भजन अभी भी हमेन तारे चलो उठतू बैठतू, हर घडी हमारे कानेर माई छ, ध्यानेर माई छ करतानी, वो भजन एक बोलतानी आप मन बोलेर काई उल्हास छेनी, तरी पण तमार माने पुरता म स्टेजेर ऊपर आयो छू, तो वो एक भजन बोलतानी समाप्त करू छू। राम भजेना दिनो कमल मुख हरि भजेना, राम भजेना दिनो कमल मुख। देवा। नदीलोक मलमुखारी भजे। भाया भजे नदीलोक मलमुखा। देखे ना तोई नेण दीनो, सांभळे ना तोई का। रामा भजे नदीलोक मलमुखा। ए देखे ना तोई नेण दीनो, सांभळे ना तोई। रामा भजे नदीलोक मलमुखा। धर्म करे ना तोई हात दीनो, तीर्थ करे ना तोई। रामा भजे नदीलोक मलमुखा। धर्म करे ना तोई हात दीनो, तीर्थ करे ना तोई। रामा भजे नदीलोक मलमुखा। तरे ना तो लीलता दीनो, डूबे ना अभी। रामा भजे नदीलोक मलमुखा। ए तरे ना तो लीलता दीनो, डूबे ना अभी। रामा भजे नदीलोक मलमुखा। तेरे मुखे मा राम नाम छेनी, उबाळ पर्वतानी। राम भजे नदीलोक मलमुखा। तेरे मुखे मा हरि नाम छेनी, उबाळ पर्वतानी। रामा भजे नदीलोक मलमुखा। सज्जनो, अतरा बोलेर काई मन अतरा उल्हास हे जेस काई, तमार माने पुरता एक दी भजन बोलो। मारो काई वेळे वाकडे शब्द आवगे तो माफ करो। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय जगदंबा, जय बंजारा। आप कोण बोलेवाळा छो? हाँ, आजो श्रीराम महाराज, वर भी एक दी आची वाणी समजावा करता स्वागत करो। दिशा मगते पड़ जु बोल। जिलेन जोर। जिल किरेन जोर। मकाई बोलो, गीतच कोनी बोलो। हाँ, जिल कर रहा बे। मार मामा कन्या।